हाय रौरे मन सब कोई के हमनी के यूट्यूब चैनल में स्वागतम कराथी और जहार जनाथी। तो राउरे मन के आज के वीडियो में हमनी मन बताकलन चाहती राउरे मन ऊपर जेठू थंबनेल ओकरे में देखला कि my YouTube journey ने मोटिवेशन वीडियो। तो राउरे मन के कहेकलन चाहती हमनी कर जेठुनी की यूट्यूब कर जर्नी, हमरे यूट्यूब कैसन स्टार्ट कर ली और यूट्यूब कर जर्नी के बारे में बताबोई। तो वीडियो ठू काफ़ी इंटरेस्टिंग हुई और एक मोटिवेशन भी राउरे मन के मिली। तो बने रहबा हमनी के वीडियो में शुरू से अंत तक जरूर देख लेबा। और कहे चाहती कि एखनों तक हमनी के यूट्यूब चैनल के अगर सब्सक्राइब नहीं किया होले प्लीज सब्सक्राइब कर देबा ने, और सामने में जेठू notification bell icon रहेला ओखो जन दबाई देबा ताकि जखने हमनी वीडियो अपलोड करबा एगो नोटिफिकेशन राउरे मन सबसे पहले पाबा। और जे मन कर के रखा से मन के हमनी के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। और कहे चाहती सेकेंड हमनी के यूट्यूब चैनलो है जेकर नाम है के सदरी टेक ब्लॉग, और वो चैनल के लिंक टाके हमने डिस्क्रिप्शन में दे देबो, वहाँ से विजिट कर लेबा और जाते जन खोजन सपोर्ट करवा कह के आशा कर रहा थी। तो आवाज चला हमनी एखन जल्दी से वीडियो टाके स्टार्ट करबई। तो हमनी मन की होला के पहला हमने वीडियो अपलोड कर ली 2019 सन के जनवरी महीना में, ठीक है। 2019 सन के जनवरी महीना में हमनी यूट्यूब में वीडियो अपलोड कर ली पहला वीडियो, ठीक है। सेकार पीछे की होला के वीडियो ठुके हमने अपलोड कर लेली और जितना कि माने कार्यक्रम गया कर दिली। कारल पीछे की होला OIT studio के हमने इंस्टॉल कर ली और ओकरो में साइन अप हो लेली। और की होला के ओकर में हमने बार बार चेक करत रही बार बार चेक करत रही जे कितना व्यू अलग कितना आदमी देखलाई। तो पहला जखन हमने OIT studio में देखली सेखान देखे के पाली 4टा व्यू आए रहे, सिर्फ 4 जन आदमी देख रहे हैं। सेकर पीछे लाइक एकटा लाइक आए रहे, ओकरे में हमनी के बहुत खुश लगल ओकरे में बहुत खुश लगल कि हमनी के वीडियो के 4 जन आदमी देखल और एकटा लाइक कर दिले ठीक है। पीछे से तो हमनी की होला अलग देरी कर पीछे हैं ओके देखली, सेकर अलग देरी कर पीछे पीछे हमनी फिर माने OIT studio के चेक करके स्टार्ट कर ली थोड़ा टाइम कर पीछे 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 माने देखे गए स्टार्ट कर ली। 4 पछे 5 व्यू आली, 5 व्यू पछे और एक बार देखली से 10 व्यू आ गई। वाह काहे खुशी कर बात 10 व्यू में भी एकदम बहुत ही खुशी हमरी, बहुत खुश एकदम 10 जन आदमी मोर वीडियो के देख लेलाई। तो ई रकम एक हमनी के शुरुआत हो रहे। और सेकर पीछे की होले क्रमान्वय हमने और वीडियो अपलोड करे के स्टार्ट कर ली। सेकर पीछे 10 से 20 व्यू आले, 20 व्यू से 30 व्यू, 50 व्यू, 100 व्यू, बा खुशी खुशी ओकर पीछे तो 100 व्यू आ गई हैं, 100 व्यू आ गई। पीछे की होला के बात रहा के सब्सक्राइबर कर बात हो गला कि का ढेर दिन कर पीछे एक जन आ गला आहा मेरा मोर माने एक जन सब्सक्राइब कर दिला, एक जन सब्सक्राइबर हो गई, ठीक है। तो बहुत खुश से समय में एक जन आ गलो बहुत खुश, 2 जन आ गला बहुत खुश, 3 जन आ गला 10 जन सब्सक्राइब कर दिला बहुत खुश, 20 जन आ गला 20 जन सब्सक्राइबर कर दिला बहुत खुश एकदम। जखन 100 सब्सक्राइबर हो गला सेखन तो बहुत बगरा की कहबो से समय कर बात बहुत बगरा खुशी होला। अचानक से की होला के 2 जन मन अनसब्सक्राइब कर दिला, ऐसा दुख लग गेली अरे 2 जन अनसब्सक्राइब हो गला, 2टा सब्सक्राइबर कम गला, माने एकदम दुखी हो जाए। तो उस समय कर बात लगे। सेकर पीछे की होला के क्रमान्वय 100 सब्सक्राइबर 100 व्यू आवे स्टार्ट हो गई। एहरकम वीडियो मन डालते डालते गेली पीछे 100 से 200, 500, 1000 व्यू आ गई एकदम। सेखान तो बा मोर वीडियो 1000 व्यू आ गई, कितना खुश कर बात। सबसे एकदम बगरा व्यू आ गला का लग गया एकदम मिलियन व्यू का लग गई 1000 व्यू टने मिलियन व्यू एकदम। कितना OIT studio का देखे कल नीचे ऊपर कितना भागा गला माने ऊपर नहीं। तो सेकर पीछे की होला कि का करते करते की होला के 100 200 सब्सक्राइबर बढ़े शुरू होला। और लगातार हमनी कर चैनल में की होला के 7 महीना में 1000 सब्सक्राइबर हमनी कर कंप्लीट हो रहे। 7 महीना जखन 7 महीना में हमनी कर 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गया एकदम खुश। हमनी के यूट्यूब के नियम नीति के मुताबिक हमनी कर 1000 सब्सक्राइबर हो गया। एखन रहला के बाद 4000 वॉच टाइम के, तो 4000 वॉच टाइम तो एकदम एखन नहीं हो है की करल जाई पूरा जोरदार ओकरे में लगले ही हैं एकदम OIT studio से निकलेला और वहाँ से गिने शुरू कर दिल, कैलकुलेटर मारेला कितना मिनट कितना घंटा होला के हे इतना कन पहुँचे, कितना बहुत माने हिसाब हिसाब किताब बहुत चलात रहे से समय में। सेकार पीछे जाते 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 की होला कि हमनी के 4000 जेठू वॉच टाइम पूरे के 14 महीना लग गए। ठीक है, 14 महीना लग गए। 14 महीना हमनी फ्री में काम कर ली, फ्री में वीडियो बना ली। तो चिंता करा तो रौरे मन के कहे चाहिए कि वो 14 महीना जे कैसन पार कर ली हमरे जानिल। तो हर एक यूट्यूबर के हर एक यूट्यूब वीडियो वाला मन के एह रकम होएला परिस्थिति तो कि माने बहुत ही माने कठिन हो जालू समयटा। सेकर पीछे की होला के जखन कि 14 महीना में हमनी मन कर 4000 घंटा जेठू वॉच टाइम कंप्लीट होली सेखान, लेकिन हमनी कर सब्सक्राइबर कितना रह जानल 5000 सब्सक्राइबर हो गए। तो 5000 और हिने 4000 वॉच टाइम। सेकर पीछे की होला के हमनी मोनेटाइजेशन लाई अप्लाई कर दिली। ठीक है, मोनेटाइजेशन लाई अप्लाई कर दिली। तो देखाती की होला के मोनेटाइजेशन टू 4 दिन के भीतरे मोनेटाइजेशन अप्रूव हो गई। 4 दिन के भीतरे, 3 दिन में हम होला के किंतु हमरे नहीं देख रही, 4 दिन में देख पाली एकदम माने ओटा अप्रूव हो गई और हमनी कर चैनल की होला के मोनेटाइज हो गई। एकदम बहुत बड़का खुशी, बहुत बड़का, कितना बड़का कहबै बहुत बड़का खुशी हो गई। तो जखन के बहुत बड़का खुशी हो गई एकदम माने हमनी और से ज़्यादा हमनी कर चैनल मोनेटाइज हो गई। एखन सिर्फ काम करे के लगे एकदम धमाधम। तार पीछे काम करे के स्टार्ट कर ली, पूरा वीडियो लगातार वीडियो हमनी पीछे डाले शुरू कर ली चैनल में। लगातार वीडियो डालते डालते की होली जाए के एखन तो पेमेंट पाए हुई ने, कारण मोनेटाइज हो गई, व्यू तो पुर गई, वॉच टाइम हो गई, सब्सक्राइबर हो गया, सब कुछ हो गया। एखन पेमेंट पाए के रास्ता में पेमेंट ले लग गई। तो पेमेंट की होला के मोनेटाइजेशन होला के से महीना में हमनी के पेमेंट टू एडसेन में देख के नहीं पाली कितना इनकम होला के एडसेन में जमा नहीं होली। वाईटी स्टूडियो में तो देख पाती जे नहीं 0.0 कितना डॉलर, हाँ $1 नहीं हो रहे पहला मोनेटाइज वाल पीछे $1 नहीं, 0.0 कितना डॉलर माने उन्हें हो रहे 0.9 डॉलर नहीं कितना ऐसा लिए इतना खे उतना, लेकिन माने $1 तो नहीं हो रहे। एकदम रोज देखिला एडसन के खोलीला एक बार और एक बार देखिला वाईटी स्टूडियो में देखिला ना एकदम माने नहीं होते। पीछे की होला के लगातार हमरे वीडियो में फोकस रख रही, कंटेंट में फोकस रख रही और सेहटाई होला के रौरे मानो है रकम कंटेंट में फोकस रखबा, वीडियो के माने कौन रकम हाई क्वालिटी कौन रकम अच्छा क्वालिटी देख पारबै ओटा में फोकस रखे के लागे। सेकर पीछे की होला के हुआ हमनी की कर ली और आगे बढ़ते गेली। सेकर पीछे की होला के $1 $2 करते जमा होते होते लास्ट में हमनी के पहला पेमेंट माने $100 हमनी के कंप्लीट हो गई। बहुत दिन के बाद में $100 एक कंप्लीट होली। सेकर पीछे हमनी के पेमेंट हु की होली माने पेमेंट हु आवे हुई एखन। तो ओकर आगे और एक घटना घट रहे की होला के ओकर आगे एक घटना हो गया हमरे मोनेटाइजेशन बीच में 1 महीना डिसेबल हो जाए रहे जेठुनी के एडसेन कर पिन नहीं आवे के कारण से। उस समय में और एक दुखी, बहुत दुखी में रही। तो सेकर पीछे हमने उठा के जेठुनी की मैनुअल कहे ना, मैनुअल तो ठीक से यूट्यूब में हमने वीडियो देखली कैसन करे लागे कैसन करे न लागे पूरा देख देख के वो वीडियो के हमने की कर ली देख के ओहे मुताबिक कर ली। पीछे मोनेटाइजेशन फिर से ओपन होला के फिर से चालू होला के और पहला पेमेंट होके हमने पाई गई। जखन पहला पेमेंट पाली हमरे लगभग 116-17 डॉलर इनकम माने 116-17 116 डॉलर 17 एक बीच में पाई रही। बाप रे एकदम कहिया माने 20 से 25 तारीख पहुँची ने $100 पूर जाए हमनी के एडसेन में। एखन तो अकाउंट में ढुके लगे कहिया पहुँची हमनी के माने 20 से 25 तारीख, बहुत दिन बहुत लंबा दिन रकम लग जाते पहुँच जते होले जल्दी पहुँच जते होले इनका लगा थी। पीछे की होला के जखन पहला पेमेंट हमनी के अकाउंट में मोबाइल में मैसेज आ जाल तो ने अकाउंट में पैसा जखन निकी ढुकेला बा हुआ क्रेडिट होएला डेबिट होएला, डेबिट हो या तो क्रेडिट होगन माने मैसेज एक आवेल तो तोर अकाउंट से डेबिट होला बा क्रेडिट होला के तो इरकम मैसेज आवेला से रकम हमनी अगर मोबाइल में मैसेज आ गेली इरकम खुश लगले माने हमनी जे यूट्यूब से कमाबे के माने सोचबे नहीं कर रही अचानक से पैसा ढुक गेली। तो इरका इरका हमने पूरा हुआ यथेष्ट कहानी माने बहुत है हमनी का और है, लेकिन वीडियो बहुत लंबा हो जाई। तो ई रकम माने की होला के हमनी मन यूट्यूब कर जर्नी के हमनी कहली। और इकर में से हमरे हटाए कहे खोजिला रौरे मन के कि कोनो कामटा आसान ना लाए, कोनो काम के करे के लिए आसान ना लाए, बहुत ही स्ट्रगल करे होएला, बहुत ही स्ट्रगल करके है जाए के उ जगह में पहुँचे होएला। तो सेर काम से कोनो काम तो इजी ना के, जे कोनो काम में तकलीफ तो आही। तो उम्मीद करो ना रौरे मन के वीडियो काफ़ी मज़ा आला के, काफ़ी पसंद आला के। तो रौरे मन इतना देरी तक हमनी के वीडियो को देखला, हमनी के कहीं निठू के सुनला, से कर बहुत बहुत धन्यवाद। तो आज के वीडियो के हमनी इतने में समाप्त करबई। अंत में सब कोई के और एक बार जोहार और जय आदिवासी।